दुबई गे रहेंव मैं कविता पढ़े बर, तो दुबई के बीच में, हालांकि हमर छत्तीसगढ़ में तो का हे, जितना बड़े मन बइठे हें सामने वाले कुर्सी में, ये विदेश यात्रा बहुत करथें, विदेश जाथें, लेकिन छत्तीसगढ़िया मन बर विदेश के मतलब हे विदेश, बैंकॉक, पटाया, फुकेट। बहुत झन ल जानथंव मैं, बैंकॉक में देखे हंव। यहाँ ले बइला बन के जाथे, मालिश करवा के गोल्लर बरोबर बन के आथे। नाम ले सकत हंव, लेना नइ चाहत हंव, काबर परिवार में झगड़ा हो जाही, कब गे रहेव जी, मोला कइसे नइ ले गेव। अब बाई ल धर के कोनो बैंकॉक जाही जी घूमे बर, बताओ, घर के पराठा धर के कोनो फाइव स्टार होटल में खाए बर जाथे का? ताली बजाओ भाई साहब, आप ही के लिए बोला हूँ। कह लेते हैं इसलिए कि आप सह लेते हैं। पहली बार अमेरिका गया 1990 में भाई साहब। मैं अपनी माँ के पास गया, आज वो दुनिया में नहीं है, लेकिन याद आती है। माँ तो ऐसा है, भाग्यशाली होते हैं जिनके माँ बाप इस दुनिया में होते हैं। मैं उतना भाग्यशाली नहीं हूँ, मेरे माँ बाप इस दुनिया में नहीं हैं, इसलिए मैं हर मंचों पे एक काम करता हूँ, बुजुर्ग मेरे माँ बाप के बराबर लोगों को मैं हमेशा प्रणाम करता हूँ। तो मोर दाई किहिस, कहाँ जात हस बेटा? मैं कहेंव अमेरिका जात हंव। कतेक दूर हे? मैं कहेंव 17,000 किलोमीटर। हवाई जहाज। बेटा, हवाई जहाज बिगड़ही तो कहीं बनाए बर कहाँ उतारही? मैं कहेंव बिगड़िस तो गय परमानेंट ऊपर। वो कोनो मोटरसाइकिल नो हे जेन ला नीचे ला के देखा दिही छोटू मिस्त्री मेरन, देख तो अइसे कहिके। बिगड़िस मतलब गिस माँ, टिकट कटिस। अइसे कइसे करत हो तुम बेटा, बहुत रिस्क हे। त अइसे कर, कतका दिन बर जात हस? मैं कहेंव 1.5 महीना बर। अतका बड़ डब्बा में ठेठरी धर के दे रहय। ठेठरी मतलब छत्तीसगढ़ी मील्स। आप मन सब जानत हो ठेठरी, कोन नइ जाने? जानत हो कि नहीं? हाथ उठा के बताओ, ठेठरी कोन? ये सब जानथे ठेठरी। ठेठरी कइसे नइ जानी? मैं ठेठरी धर के गेंव, शिकागो एयरपोर्ट में इमिग्रेशन में पकड़ा गेंव। वो अमेरिकन अधिकारी कहे, "What is it?" मैं कहेंव ठेठरी। कहिस, "What ठेठरी?" मैं कहेंव डब्बा सर जही पर ठेठरी नइ सरय। हमको गर्व होना चाहिए अपने ऊपर कि हम हम हैं, हम हम हैं। छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया हे। छत्तीसगढ़ी के बहुत अकन शब्द हे जेकर कोनो भाषा में कोई शब्द नहीं हे, सिंगल वर्ड हे छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी में। जइसे जोजवा, जोजवा के साले कोनो शब्द नहीं हे दूसर कोनो भाषा में, अंग्रेजी, हिंदी, उर्दू कोनो में नहीं हे। भोकवा, बस रंग दे, हमर एकाधिकार हे। छत्तीसगढ़ी रिच लैंग्वेज हे। मोर भौजी के बिहाव बिलासपुर में होय रहिस, ओकर ससुराल घलो बिलासपुर हे। अपन मैं 8वीं पढ़त रहेंव तो ओला ले बर आएंव। वो समय बिलासपुर बहुत छोटे रहिस हे, सही में बिलासपुर रहिस हे, काबर एक दूसर से बहुत प्यार रहिस हे। वो समय सही में बिलासपुर रहिस हे, काबर प्रताप टाकीज के पास बस स्टैंड रहिस हे। वो समय सही में बिलासपुर रहिस हे, जब हम सुबेरे उठ के संतोष भुवन के सबले पहिली कांदा बड़ा खान। सही में बिलासपुर। अपन भौजी ले बर आएंव तो एक झन टूरी बिदा होत रहय, रोवत रहय कठल कठल के कुदू दंड में। "नइ जांव बाबू, नइ जांव।" "जाय ल परही बेटी, जाय ल परही, कइसे करे? नारी धरम धरे हस बेटी, जाय ल परही।" मैं हंसंव। तो मोर भौजी कहे, "तुमको शर्म नहीं आता है? लड़की विदा हो रही है और तुम हंस रहे हो?" अइसे। मैं कहेंव नाटक हे पूरा, अभी देखबे सेकंड फेस, अइसे कहेंव। अउ मानहू नहीं आप, वो जमाना में बस हर निकलिस यहाँ ले उसलापुर गे रहिस हे, अउ पान दुकान के आगू में बस खड़े हो गे। तो टूरी ह अपन फ्रेश शोरूम डिलीवरी वाले नवा दूल्हा ला कोहनी मार के बोलिस, "पान लानते जी।" अतेक प्यार से कोनो कोहनी मारही, कोनो पान लान दिही। कइसे भाई साहब, सही बोलत हंव? "पान लानते जी," अइसे कि पान लाने बर गिस त मैं कहेंव देख ओकर सेकंड फेस। अब पान लान के दिस, मुंह में डारिस, भौजी बड़ा सुरता करत रहिस हे, भैया भी बहुत रोवत रहिस हे, का बतावंव अइसे कहा। चमन बहार नहीं डलवाए रहे हो का? ये मतलब क्या वीडियो फिल्म बना रहे हैं कि वीडियो बना रहे हैं कि मोबाइल का मॉडल दिखा रहे हैं, मेरे यही समझ में नहीं आ रहा है। अब एक चीज मैं आज तक नहीं समझे हूँ, टूरी मन जब अपन सेल्फी खींचथें तो अपन मुंह ला बोकरी बरोबर, पति पत्नी दोनों मोबाइल धरे हे, ग्राउंड फ्लोर में पत्नी, फर्स्ट फ्लोर में पति, एती ले पत्नी व्हाट्सएप करथे, "खाबे का?" त ऊपर ले वह जवाब देथे चैटिंग में, "का साग रांधे हस?" "आलू बरी।" "तिही खा ले साले।" अब वक्त नहीं है, पति पत्नी के पास वक्त नहीं है, हैं? पहले वक्त नहीं था बच्चों के खातिर। मैंने अपने बच्चों के बर्थडे में मैं कभी नहीं रहा, आप लोगों को हंसाते रहा। कभी मैं होली में अपने घर में नहीं रहा, कलकत्ता में लोगों को रंग गुलाल लगाकर हंसाते रहा। मैंने अनेकों विदेश यात्राएं की, मैंने बहुत सारा खोया। मैंने अपनी बेटी को लोरी सुनाई, कविता मैंने अपनी बेटी को नहीं सुना पाया। इस बात का मुझे दुख रहता है। व्यस्तता ने हमसे बहुत कुछ छीना। पहले वक्त नहीं था बच्चों के खातिर, अब वक्त मिला तो बच्चे बात नहीं करते। पैसा, पैसा, पैसा करने वाले पैसे लोगों से बात नहीं करते। समय नहीं था, अब व्यस्त हैं। जेन ला देखबे तेन कहाँ एकदम बिजी। आदमी हर ना फ्लो में गलती बोलथे, इंटेंशन गलती नहीं बोलय। गीस, ओकर लइका ल पैसा धरा दे, "बच्चे के पैसा मत दे यार, गलत बात।" "वाह, तोरे बेटा हे, मोर कुछु नो हे।" साले 50 रुपया में कॉपीराइट खराब कर दे। "तोरे बेटा हे, मोर कुछु नो हे।" मतलब तोरो कंट्रीब्यूशन हे का साले? अउ जाही ओकर मिसेस ला ना वैनिटी बॉक्स, ज्वेलरी कुछु दिही, "ये भाभी जी के लिए ने।" "नहीं, नहीं, ये बिल्कुल नहीं यार, गलत बात।" "आप चुप रहिए, मेरे और भाभी का अलग मामला है।" अब साले का अलग मामला है, बताओ मोला। इंटेंशन नहीं है, फ्लो में गलत बोलथे। कई झन मरघट्टी में जाही, वहां जाके राय देथे, "मोटा लकड़ी ला छाती के ऊपर रख, लंबा वाले ल गोड़ में लमा।" जइसे साले स्थायी तौर पे कोनो मुर्दा खाऊ पैदा हुए हे तइसे। 1 जनवरी के पिछले बरस एक सुरेंद्र दुबे नाम के कवि राजस्थान में रिहिस, ओकरो नाम रिहिस सुरेंद्र दुबे, ओकर निधन हो गे। 1 जनवरी के मैं मसूरी में कविता पढ़त रहे हूँ, 2 जनवरी के फ्लाइट से आए, आके मैं सुत गए हूँ। मोर घर के दुवारी में 15-20 आदमी गमछा धर के, टॉवल धर के खड़े रहे। काबर विकिपीडिया मोर फोटो लगा के समाचार जारी करे रहे, "सुरेंद्र दुबे का निधन, बेमेतरा में होगा अंतिम संस्कार, छत्तीसगढ़ी कविता को भारी क्षति।" अब लोगन ल लगिस कका चल दिस। मोरे दुवारी में गमछा टॉवल धरे खड़े, मैं बाहर निकले का, "कका निपट गे भैया।" मुइल का, "कका निपट गे भैया।" "चुप, साल ला हटा में के देखत हस। अबे ये हास्य के कोकड़ा ए, ठहाका के परिंदा ए, टेंशन में मत रहिबे बाबू, टाइगर अभी, टाइगर अभी।" एक झन मोर बाई ल फोन करिस, "सुनेन कका निपट गे।" "हमर अइसन भाग्य कहाँ हे बाबू?" रात के आए हे, जिमी खांदा खाए हे, मुनगा ओकर पसंदीदा हे, टेंशन में तो मैं हूँ कि रोगहा टाइगर अभी, टाइगर अभी। एक झन खड़े रहता है, "कइसे खड़े हस बाबू?" "लकड़ी टाल वाले हूँ, 2 क्विंटल लकड़ी लेगे रहे हूँ तोला बारे बर। अब ते साक्षात खड़े हस तो मैं लकड़ी में बरही कोन ते बता। मरघट्टी के लकड़ी ला वापस ला नहीं सकों, कोनो न कोनो बारे ल पड़ही।" तो मैं क्या जिद्दा खड़े हूँ साले, मैं हास्य के कुकड़ा हूँ, ठहाका के परिंदा हूँ। अरे टेंशन में तय मत रह बाबू, टाइगर अभी। लेकिन मैं कभी मरूंगा नहीं। दावा करता हूं, ये दावा मैं ही कर सकता हूं कि मैं कभी मरूंगा नहीं, क्योंकि ऐसा कोई काम कभी करूंगा ही नहीं। मैं कभी मरूंगा नहीं, क्योंकि ऐसा कोई काम कभी करूंगा ही नहीं। ये राखी के रक्षा सूत्र हे, ये राखी के रक्षा सूत्र हे, ये भाई दूज के टीका हे, ये तीजा के कहनी हे। अरे ओ भाई का मरही जेकर अतेक अकन बहिनी हे, ओ भाई का मरही जेकर अतेक अकन बहिनी हे। लेकिन एक बात समझ लो, आज भी समझ लो, गठान बांध के जाओ, सुरेंद्र दुबे कोनो कवि के नाव नो हे, ये छत्तीसगढ़ के 2.5 करोड़ जनता के प्यार हे, ये हास्य के कोकड़ा हे, ठहाका के परिंदा में, टेंशन में मत रहिबे बाबू, टाइगर अभी। दोनों हाथ उठा के, टाइगर अभी। बिलासपुर के एक बात खास हे, इहाँ के आदमी एकदम झकास हे। भगवान कसम, जेन टूरा टूरी के मोबाइल चार्ज करात हे, उही टूरी दूसर टूरा संग गोठियात हे। बिलासपुर के मतलब बहुत अकन चीज बहुत फेमस हे भाई साहब, कइसे करो? छत्तीसगढ़ में बिलासपुर के एक बात खास हे, इहाँ के आदमी एकदम झकास हे। सिगरेट हाथ में रख के माचिस मांगने वाला आप हजार देखे, यहाँ माचिस धर के सिगरेट मांगथे। जबरदस्त आत्मविश्वास हे, एकर सेती बिलासपुर के आदमी एकदम, दोनों हाथ उठा के एकदम, एकदम झकास हे। बिलासपुर के कोनो बराबरी नहीं कर सके। नोट के चिल्लर मांगत मैं हजारों ला देखे हूँ, ये चिल्लर के नोट मांगथे। देखना चाहथे सालू आगे वाला के कतेक के औकात हे। एकर सेती बिलासपुर के आदमी एकदम, एकदम झकास हे, अउ झकास हे। एकर सेती स्वदेशी मेला में सुरेंद्र दुबे के कविता सुनत हे। झुल्ला घलो बंद हो गे अब तो मौर्य जी, नहीं चलत हे। एक टूरा टूरी बइठे हे, कइसे टाइप के एकदम अलकरहा बइठे हे, लेकिन नहीं, आजकल एक अइसन मोटरसाइकिल आए भौजी, मैं बतात हूँ, मैं देखे हूँ, काली बिलासेपुर में देखे हूँ, टूरी हर आगू वाले टूरा, मतलब ओकर हो सकत हे, मे बी ओकर पति हो सकत हे, ओकर पीठ में पिटौआ चढ़े हे। मैं पहली बार कोनो पिटौआ चढ़े पत्नी ला देखे हूँ। वो गाड़ी के स्टाइल हे अइसने, पाछू डहर सीट ऊंचा, आगू डहर कारो, पति नीच हमेशा रहिथे अउ पीछे सीट पत्नी ऊंचा। वो गाड़ी बनाने वाला यही सोच के बनाए हे कि पति साले हमेशा नीच रहे, नीचे रहे, पत्नी ओकर पीठ में चढ़े रही, हो सके तो ओकर मुड़ी में घलो चढ़ जाए। आदमी काकर से डरथे? खाली पत्नी से डरथे। जाने नहीं, वो पत्नी का कहिथे, एके बात कहिथे, वो 10 बार कहिथे, मैं तो कब की निकल जाती, ये तो बच्चों के कारण मैं घर में बैठी हूँ। अउ लइका बड़े हो जाही, अब निकल जा। नहीं निकले वो, वो नहीं निकले, क्योंकि औरत होती है तो परिवार होता है, तो घर होता है, बच्चे होते हैं तो संसार होता है। तभे रिटायर आदमी मन का चीज के दुख मनाथे? लइका बच्चा सब चले जथे अपन अपन काम धंधा में, दूनों बच गे। ते हमेशा देखबे, ऑब्जर्वेशन करना भाई साहब, डोकरा के मुड़ी अइसे हिलथे। ते कोनो भी डोकरा ल देखबे, ओकर मुड़ी अइसने हिलथे। अउ डोकरी के काबर हिलथे जानथस? डोकरा कहिथे, "आंव", डोकरी कहिथे, "जाना।"